कमी छ, पण लोक ज्यादा छ। ध्यानेम रखाडो, ई चेतना कतरी पेटी पाटे लोक देखो। आज ये गोर पिठे पर सेवा भायार वंशज करंताणी महंत जीतू भिया आज बेटो छ। आ ये से वातेरो समळ घालंताणी तांडेर संख्या जरी कमी विये, तो लारेर 79 साले माई पेटेर जे अंगार छ, वो अंगार हमार पेटे माई सळगरो छ। मला इथल्या शासन प्रशासनाला सांगायचं आहे की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये हा जो गोर बंजारा समाज या अहिल्या नगरीमध्ये आलेला आहे, याच्या मागचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? या मागचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की 1857 मध्ये या देशात पहिला उठाव झाला आणि या देशातल्या इंग्रज सरकारला जे हाकलून लावण्याची ताकद होती, गोर बंजारा समाज आणि तत्सम जातीने हाकलून लावण्याची ताकद निर्माण केली। आणि 1871 नंतर 13 वर्षानंतर गोर बंजारा समाज आणि 198 तत्सम जातीला क्रिमिनल ट्राईब म्हणून डिक्लेअर केला। आणि 1952 मध्ये क्रिमिनल निघालं तर ट्राईब शिल्लक राहिलो। सत्तेत येणाऱ्या सरकारने आणि जाणाऱ्या सरकारने खूप मोठा अन्याय अत्याचार आमच्यावर केलेला आहे। आणि हा गोर बंजारा समाज काल मनोजदादा जरांगेंच्या गॅजेटियर नुसारच नव्हे, तर महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू ज्यांच्या हाताला थरकाप येईपर्यंत केंद्र आणि राज्य सरकारला निवेदन देण्याचं काम केलेलं आहे। आणि म्हणून त्यावेळेला या भोळ्या भाबड्या समाजाला जागवण्याचं काम कमी प्रमाणात झालेलं होतं, परंतु मागच्या 25 वर्षामध्ये नायक काशीनाथजी यांनी गावोगावी, तांड्या तांड्यावर जाऊन समाजाला जागवण्याचं काम केलं, त्याचा परिणाम या मोर्चामध्ये होताना दिसतो आहे। आणि कारण मारी याडी, मारी भेनो, आज जेथ बेट्या वळणी काजळी पामडी घालन बेटी छ, ही आदिवासी आरक्षणेर सेती मोठ ओळख छ, ध्यानेम रखाडो। ही आदिवासी आरक्षणेर आणि आदिवासी कतो काय? आदिवासी कतो एक समाज कोनी, आदिवासी कतो भारत देशे माई 705 जातेरो समावेश छ। आदिवासी कतो महाराष्ट्र माई 47 जातेरो समावेश छ। हैदराबाद गॅजेट, ओरे सोबत सिप्पी अँड बेरारेरो गॅजेट, एरो जर हम अभ्यास किदे, तो एक वात हमेन दखायन मळच की ओरे माई अबओरिजिनल। इथल्या सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना मला सांगायचं आहे की आपण IAS आणि या देशातली सगळ्यात अवघड परीक्षा पास होऊन या ठिकाणी येत आहात। आणि म्हणून अबओरिजिनल या शब्दाचा अर्थ जर आम्ही बघितला तर आदिवासी किंवा मूळ या धरतीचा, या भारतभूमीचा मालक असा त्याचा अर्थ होतो। आणि हैदराबाद गॅजेटमध्ये सुगाळी, लंबाडी, लंबाडा आणि बंजारा ही अबओरिजिनल ट्राईब म्हणून त्याचा उल्लेख झालेला आहे। आणि म्हणून अबओरिजिनलचा अर्थ तो होतो। तर माझी आपल्याला या गोरपीठावरून अशा पद्धतीची विनंती करतो की आपण सरकारकडे ज्या वेळेला आजच्या आज ऑनलाईन आमचं निवेदन पाठवणार आहात, तर आमच्या गोर बंजारा बांधवांच्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत तीव्रतेने आपण कळवणार आहात, अशी तुमच्याकडून आशा आहे। मारी याडी, मारी भेनो, ई एकदम मन से लोकून केर छ, नाळे नाळे संघटना वाळे से लोकून मन केर छ, होशेम रेन काम करेर छ, जोशेन तो आत्मा होशेम रेन काम करेर छ। ई आंदोलन एक दनेर आंदोलन छेनी। जर मराठान 7 साल लाग सकच, तो एकादी साल गोरमाटीन ज्यादा लाग सकच। कारण ई आंदोलन खिचणू लागेवाळ छ। ई आंदोलन एक संघटनारो आंदोलन छेनी। ई आंदोलन कोई एरो नेतृत्व करणो कोनी। ई आंदोलन एक लोक चळवळ छ आणि ई लोक एक चळवळीन हातेर मेले छ। ST रो जे आरक्षण चळवळ छ, ई लोक चळवळ छ। माझ्या मीडियाच्या बांधवांना सांगायचं आहे, 79 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अन्याय आणि अत्याचार या सरकारकडून झालेला। सत्तेमध्ये जाणारा कुठलाही पक्ष असला, त्याचे किती आमदार खासदार जरी असले, त्याचा आधार कायदा असतो आणि कायदा असं सांगतो, कुठल्याही सरकारला बेजबाबदारपणाने, लहरीपणाने, बेमुरवतपणाने चालता येत नाही आणि ही हुकुमशाही गोर बंजारा समाज खपवून घेणार नाही, लक्षात ठेवा। या गोरपीठावरून अशा पद्धतीची सूचना या सरकारला करतो आहे। कारण मार भाईबंद सगळा करतो, ही जे काही अंगार आपण लाग मेले छा, जीतू भिया, 2018 माई जरा काही पुस्तेर मलकेर मा फररो। सोबत लेजावच रे। अतरा मोटो जर अन्याय आणि अत्याचार हमाप जर हेरो हे, तो हम कुणसी निंदेम सुते तार विचार करणो पडिये। कारण मार भाईबंद सगा सेण गणगोतो, हमेन ये वातेरो समज घालणो पडिये। जतरा भी कर्मचारी छ, चार दी पिसा कमावण हमार गोरमाटी भाईबंद छ, तयारी रखाड़ो की आंदोलन हमेन 3, 4, 5 साल खिंचणो लागे। आणि वो जर खिंचे कोनी, वचवचा जर दम तोड दिने, तो जे भी के आजेती 3500 साल हमारो मांडो मुंडाय मलाळ उठगो तो, वो मलाळ भी वठाड़ेर कोशिश देशेर माई चाल री छ, पण दम तोडन चालेवाळ छेनी। कहा तो सेवा भाया को, सेवा भाया को, म गोरुना केसुला नाई मोरायो, गोररो गोरवट राज लायो। ध्यानेम रखाड़ो, गोरुना केसुला नाई, गोररो गोरवट कतो ईमानदार लोकुरो राज, बेईमानेर फौजेरो राज कोनी को सेवा भाया, ध्यानेम रखाड़ो। बाप दादा कचा, घडी डगरगी तो पिढी डगर जावच। आणि एक घडी कला 100 घडीन मारच रे। कारण मार भाईबंद सगा सेण गणगोतो, मारी याडियो, मारी भेनो, जरा कच खायर छे रे। साटा काटेन जारी हो, तो सध्या साटा काटेन जाव मत। केरी पिसाई वटाली दे हो, तो सध्या देर गरज छेनी। ई पूरो समाज आपणे सेरे सोबत छ, सध्या जायेर गरज छेनी। ये महाराष्ट्र मायर साखर कारखाना बंद पाडेर ताकद, ये महाराष्ट्र मायर मोठे मोठे शहरेर मायर नाका कामगार कर नाका बंद करेर ताकद, कंपनी बंद करेर ताकद, ये गोरमाटीर माई छ। आणि सरकारेर नाकेम जते ताणी हम दम लावा कोनी, वते ताणी हमेन हिस्सो मळेवाळो छेनी। कारण मारी याडियो, मारी भेनो, हमारो जर हिस्सो हमेन चावतो वे, ती देश पातळी पर आंदोलन उभो करणो लागिये। हम जर सर्वे किदे तो हम 10% ये देशेम भरावचा। और भारतेर संविधान कच पर्याप्त प्रतिनिधित्व, 10% हिस्सो देऊ लागत जितू भियाळे लोकून आपणेन। आणि कारण तमार हमार सर्वे कररे कोनी, हमारो सर्वे छेनी, हम केरी गरुडा गाय देवाळ छेनी। आणि कोई मंत्री रेदो, आमदार रेदो, खासदार रेदो, देशरो प्रधानमंत्री रेदो, वो तमारो हमारो सेवक छ, ये देशरो घटनात्मक कायदो कच। कारण मारी भेनो, मार भाईबंद सगा सेण गणगोतो, असे तराती घडी घडी एक जाग भाळणू लागे, होशेम रेन काम करणू लागे, जना जना आरक्षणेरो आव्हान आपणे ताणी पुछे, खबर आपणे ताणी पुछे, वो टाइमेन आपणेन होशेती आणू लागे, 100-50 रुपया खर्च करेर तयारी भी करणू लागे। कहा तो भाडोत्री मोर्चा निकळरे कोनी महाराष्ट्रेर माय, मोर्चा स्वयंस्फूर्तपणे निकळरे छ। आणि सरकारेन वाटगो छ कोनी, आब ये गोरमाटी दम खायवाळ छेनी। कारण गोरमाटीर बारे वो केते ते, एकदा जर गोरमाटी बिगडले, तो मरायले तयार, मारायले तयार। हमार दी झेंडा लेन हम निकळ पडाचा। एक झेंडा छ धोळो, ई शांततारो प्रतीक छ। दुसरो झेंडा छ ई रातळो मर्या मारो, ई रक्तरंजित क्रांतीरो प्रतीक छ। जते ताणी धोळे झेंडार मार्गेती चाल्या वते ताणी आरक्षण दे दो। जते ताणी धोळे झेंडार मार्गेती आरक्षण दे दो, वो संवैधानिक मार्ग छ। जे दन हम रक्तरंजित क्रांतीप उतर जाया, तो तमार कोई आमदार, खासदार, मंत्री भी घरेर बार निकळे देवाळ छेनी, ई इशारा ये गोर पिटे परती देरे छा। कारण मारे भेनो, मार भाईबंद सगा सेण गणगोतो, तम एक आचे तराती, एक माथो बांधताणी काम करियो, अतरा आशा आणि विश्वास व्यक्त करतो वियो। ई एक लोक चळवळ आपण हातेम लेले छा, एन लोक चळवळ करताणी काम करेल छ। आजी केदो छु, एरो कोई लीडर छे, एरो कोई संघटना नेतृत्व छे, एरो नेतृत्व समाज कररो छ, समाज ध्यानेम रखाड़ो, समाज नेतृत्व कररो छ। कारण मारी याडियो, मारी भेनो, मार भाईबंद सगा सेण गणगोतो, शेवटी आजी केवाळो छु तमने न, बोलो सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू की जय। बिरसा मुंडा की जय। अहिल्या देवी होळकर की जय। छत्रपति शिवाजी महाराज की जय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय। महानायक वसंतराव नायक की जय। नायक काशीनाथ की जय। जय गोर, जय सेवालाल। जय। धन्यवाद भैया।